आ गया पावर स्टार का टीजर कैसन पियवा के चरित्र बा 2.0 वे म्यूजिक चैनल से। तो टीजर के देखी लोगन, अपन प्यार दुलार दी लोगन, और कल आ रहा बा गाना। हर हर गंगे के टेलर आ चुकल बा, तो टेलर के जाके अपन देखी लोगन और अपन प्यार दुलार दी लोगन। बहुत ही अच्छा टेलर बा। टेलर इतना अच्छा बा तो मूवी कितना अच्छा बा। हम कुछ सीन दिखा रहा बनी, एकरा के देखी लोगन और जाके यूट्यूब पर देखी लोगन अपना से, काहे कि हम थोड़ा सा ही दिखाएं, पूरा यूट्यूब पर ही मिली। अपना कर दे तब तक घरे वापस ना जाए। तो ई रोल छोटा सा सीन है वो टेलर का, तो पूरा फुल टेलर देखे खातिर यूट्यूब पर जाई लोगन। बहुत ही अच्छा टेलर बा और भरपूर मजा उठाई लोगन। और ई आज ही आ चुकल बा और कल आ रहल बा कैसन पियवा के चरित्र बा 2.0। तो कल वो गाना के बहुत ज़्यादा सुनी लोगन वे म्यूजिक चैनल से।